अरे, इंस्टाग्राम में नया टूरी आए हे, देखा जाए ला। हाय। अरे, रिप्लाई आ गे। ला तो चैटिंग सेटिंग करबेच करहूँ। क्या कर रही हो? कहाँ से हो? ठीक। आपका नंबर दो ना। आपका नाम क्या है? ठीक, नंबर आ गे, अब बात करहूँ एकर कर। नवा टूरी सेटिंग हो गे, चल ठीक। और का करत हस यार? अरे कछु नहीं भाई, ये तो बस थोड़ा का मोबाइल देखत चलात हस। इंस्टाग्राम में बहुत घुसे हस यार, का करत हस? अरे दे बस भाई थोकन चैटिंग करत। अरे लड़की कर चैटिंग चलत हे का यार तोर यार? हाँ भाई, नया सेटिंग यार। अरे महूँ ल दे ना कुछ इनके नंबर धरे बे ते यार। अरे अकल दिखत हे, अपन चोरहा बरोबर दिखत हे, ते काय सेटिंग कर दिखा, दिखा, फोटो दिखा तो यार, कोन लड़की यार, दिखा, दिखा। ये दे, ये तो है भाई। ले चल जात हूँ मैं, ठीक है अभी? ठीक है, चल। ए भाई हो, आजकल लॉकडाउन चलत हे यार, व्यवस्था व्यवस्था पूरा बिगड़ गे। देखा कुछ व्यवस्था व्यवस्था बनावा यार। हाँ भाई, सही कहत हस यार, लॉकडाउन में पूरा पैसा वैसा उठ गे हे भाई, अब कैसे करबो बतावा, अरे बता भाई। रुक साले ल बतात हों रे, मोला चोरहा चोरहा कहे। साले ह गणेश के बहिनी कर बात करथे, राहुल ला लगाना चाहिए कॉल। सही बात है यार। अरे, ये तो सुमित के फोन आथे यार, रुका। हेलो, हाँ बे राहुल, कहाँ हस बे? हाँ भाई, बता यार। अरे दे संगी मन कर बैठे हँव यार, का करबे लाग। हाँ, एक बात बताना रिहिस यार तोला। हाँ, बता ना। हाँ, हाँ, बतात हों। वो ना, गणेश के बहिनी यार, सोनू करा पट गे हे यार। हाँ? हाँ। नंबर वंबर दे दे, ओकर बाद ओत कहत हे, मोला चोरहा हे, चोरहा हे कहत साले ह। चोरहा सन दिखथे कहत, बतात हों रुक तोला। अरे, का बात कर दे यार तैं ह? हव, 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 मारना हे साले ला, हव, ठीक हे। हव, हव, ले मैं देखत हँव। अरे सुने यार भाई हो, अरे अपन संगी यार गणेश ओकर बहिनी ला सेटिंग कर डारिस हे सोनू ह। कोन हे यार? कोन हे यार? अरे सोनू साले ह दोस्ती यारी में गद्दारी करत हे भाई ह। अरे तो बहुत बड़े लफड़ा हो जात हे भाई, आजकल लॉकडाउन में कोनो सोटे वोटे भी नहीं मिले हे भाई। चला कैसे तो किया जाए, बतावा तो। गणेश ला लेके चलिन का मारे बा? चला, चली यार। मारबो साले ला, अपने संगी दोस्ती यारी में गद्दारी करिस ना। नहीं चला ना, इसमें बहुत कचर हो गया होगा। अरे गणेश भाई, का करत हस यार? अरे बस यार, अबे थोड़ा फोन में बिजी रहे, बता। कुछ सुने यार तोर बहिनी के बारे में? नहीं तो यार, का हो गई? अरे वो सोनू करे ओकर लंडा फंडा चलत हे यार। कौन है यार, का हो गई? अरे सुमित फोन करके बताइस हे, तोर बहिनी करे ओकर चलत हे, नंबर उम्बर सब धरे वो टूरा तोर बहिनी के। अरे ये कैसे हो गया? और टूरा बीच में बैठा हुआ है, हम देख क्या है ना, बता दे कैसे करना है। तो का कैसे करना है? चला फिर। चलता फिर, हमन के रहत टेंशन नहीं, जरूरत नहीं, चला चल तो फिर, लात के देवता बाप को मारे। चलता भाई, चल, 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 चल। देखा ना रे, कति बहरे दिखत नहीं है रे। कोन है? दो यार, दो है, दो है। तो बैठे थी। हाँ, हाँ, वही छरे, वही छरे, वही छरे। रुक, मैं सुमित ला फोन करके बतात हूँ। हेलो, हाँ सुमित, ए सोनू दईहान में बैठे, जल्दी आ, जल्दी पहुँच, पहुँच, जल्दी पहुँच। बहुत टूरी पटाए का शौक है। का हो गया भाई, का हो गया यार, का हो गया? अब गए बेटा तैं। बहुत कचर हो गए हे एकर। मार साले ला। मारा। मार, मार। मारा। जिंदा नहीं छोड़ना, मार। पूरा जतका लापरवाही फटक जाए कर, मारा, मारा। अरे भाई, अरे, मार ही छोड़ा रे। मारा। दोबारा मत देखबे साले नहीं तो। अइसना काम दोबारा करत पा जाबे, छोड़ा नहीं तोला रे। दिखबे मत कभू तैं मेर।